ओ सासू ताने हेलो। मारे मत ना। हो मेरे ना मा जाया बीर, हेरी कौन हाथ भरेगा? हो मेरा बाबुल बणारी फकीर, हेरी कौन भात भरेगा? हो मेरा बाबुल बणारी फकीर। हो, हो। सासू ताने मारे मत ना, ओ मेरे ना मा जाया वीर, तेरी कौन भात भरेगा? ओ मेरा बाबुल बणारी फकीर, तेरी कौन भात भरेगा? ओ मेरा बाबुल बणारी फकीर। और पहली बात में कहने लग जाते हैं सज्जनों, वो हरनंदी कि सासू माँ, जब आपको खूब भली भांति पता है कि भगवान ने मुझे भाई तो दिया ही नहीं, जो मेरे पिताजी थे वो आज बाबा जी बन चुके हैं, वो मोढा बन चुके हैं। उन्होंने तो अपना सब कुछ दान कर दिया है सासू माँ, वो भला आपका भात कैसे भरेंगे? और पहली बात में किस प्रकार कहने लगी? वो गोली से भी, गोली से भी ज्यादा बोली, ओ कर जा से असर गात में, हो कर जा से असर गात तो निसार होते हैं, और बनी जब बन के बिगड़ जाती है तो सासू माँ दुश्मन हजार होते हैं। आज मेरे पिताजी का वक्त बिगड़ चुका है सासू माँ, लेकिन आज उनकी बिगड़ी में आप ऐसे जात मत बिगाड़िए सासू माँ। और किस प्रकार से कहने लगती है, हो मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। ओ मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। ओ भैया, आजा भैया, हो मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। ओ मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। हो झुक झुक कर, झुक झुक कर साला का पलड़ा हल्का री लागे, हो लगे सही बात भी और, हो लगे सही बात भी और। हो, हो, उनकी दुनिया भर ती रे कोली, वो जिनके धन दौलत जागीर, तेरी कोले भात भरेगा, वो मेरा बाबुल मजारी फकीर, तेरी कोले भात भरेगा, वो मेरा बाबुल मजारी फकीर। और कहने लगती है कि सासू माँ, आज अगर मेरे एक भाई भी होता तो मुझे ये आपके ताने इस तरह से नहीं सुनने पड़ते। सासू माँ, आप क्या जानो कि भाई की कीमत क्या होती है, ये तो वो ही लड़की बता सकती है जिसका इस दुनिया में, इस संसार में कोई सहारा नहीं होता, ना ही उसका भाई होता। सासू माँ, आप क्या जानो कि बहन का दुख क्या होता है। और जब वो हरनंदी सास ननद के तानों से बहुत ही परेशान हो जाती है तो अपने उस भगवान कृष्ण जी नटवर नागर नंदा को याद करते हुए एक बात कहती है, मेरे सांवरे।